हाय भैया लोग, कैसन बन जा रहुआ सब। आज हम आ गए पटना चिड़ियाघर घूमे खातिर। 2 दिन से प्लान बनाता है कि चली जा चिड़ियाघर घूमे खातिर। हम हमारे भाई आगे नहीं जा चिड़ियाघर घूमे खातिर, तो चली जा आगे देखत का मिलत है देखे खातिर। ऐसे तो वीडियो में हम देखले बानी कि अच्छा चिड़ियाघर होला, लेकिन रियल में देखत ही कैसन होखेला। आई जाए एरोप्लेन आप सबके देखावत ही छोटका वाला केना कहिया का सड़ावत हो जाए, यही में हमहू के दे देता जा उड़ावे के ताम उड़ाई थी। चलिए जा आगे देखत ही और का देखे के मिला था। हमारे वीडियो के लाइक सब्सक्राइब कर दें जा भैया लोग। ये देखिए जा बंदर से इंसान कैसे बनल हुआ। तो देहात में बहुत चर्चा होला कि बंदर से इंसान कैसे बनल, लेकिन हमके पता नहीं है कि कैसे बनल हो, लेकिन रियल है कि झूठ हमके नहीं पता। चलिए तब तक के लिए बाय बाय।